न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। स्वागत हे अपन के खबर छत्तीसा म। त चला आगू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। प्रदेश म कई पार्टी के सरकार बनिस अउ केंद्र म राज करिस। सब्बो गांव कस्बा तक सड़क ला जाल जइसे बिछाए के दावा करिस, फेर जमीनी हकीकत कुछ अउ ही बयां करत हे। कतको गांव आज मुख्य सड़क ले नइ जुड़ पाए हे अउ विकास ले कोसों दूर हे। विकास नइ होए ले आज तक गांव के लोगन ल सड़क नइ मिल पाए हे, जेकर चलते आज भी गांव के लोगन पैडगरी जइसे रास्ता म चले बर मजबूर हे। दरअसल हमन बात करत हन बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ विधानसभा के ग्राम सेमरडीह के, जेन भटगांव ले महज 4 किलोमीटर दूरिहा पठार म बसे हे अउ ग्राम पंचायत देवसागर के आश्रित हे। इहां के जनसंख्या 200 से भी पार हे। गांव के लोगन काफी लंबा समय ले पैडगरी जइसे रस्ता म चले बर मजबूर हे। ग्रामीण मन मीडिया ला बताइस के पंचायत स्तर ले लेके शासन तक गुहार लगा चुके हे, फेर उनकर सुध लेवइया कोनो नइ हे, जेकर चलत आज तक ये ग्रामीण मन ला सड़क नइ मिल पाए हे। अब सड़क नहीं तो गिरा पर गे रहे हैं लोग लइका लेके, से हमन के रास्ता। अब रोड बनना चाहिए, कहत हन। बोला जाए तो जब से, अब मेरे को तो 30 साल हो गया है ना, और यहाँ चार से पाँच पीढ़ी हो गया। आने जाने के लिए तो बहुत परेशानी है। अब इसी से आना जाना करते हैं पैडगरी से, बहुत ही तकलीफ होता है। समय पे तो बाइक भी नहीं आ जा पाता, साइकिल भी नहीं जाता। ये जब से अपना यहाँ गांव बसा है तब से है। यहाँ देखिए, दो तरफ से रास्ता है हम लोगों का, और दोनों तरफ से रास्ता जो है, 1 किलोमीटर आपका सिंगी चौक हो गया और 1 किलोमीटर आपका ढोंक हो गया। दोनों से आना जाना चलता है, लेकिन दोनों पैडगरी रास्ता है। और जाने आने की तो समस्या ये लगभग अब अपने दादा परदादा से रास्ता खराब है और तब से समस्या अभी भी बनी हुई है। मैं अपना जो है पंचायत के सरपंच सचिव को लिखित में पत्राचार के माध्यम से कई बार अवगत करा चुका हूँ और उनके द्वारा से भी ये कार्रवाई चल रही है, उनकी आगे पहुँचाता है, वहाँ से आता है कि नहीं आता है, इसका कोई अभी जानकारी हम लोगों को नहीं है।